त मैं आप मन ला वो पाम्पलेट दिखाना चाहत हूँ, जेकर थ्रू मोला ये जानकारी मिले रहिस कि तुमार में ये सब होने वाला है। त आप मन ला वो पाम्पलेट भी मैं दिखाना चाहत हूँ। जी हाँ, विश्व श्रीवास जी जाने वाला है। जय जोहार संगवारी। आज मैं अपन स्टार फैमिली से दिल से माफी मांगना चाहत हूँ। जैसन कि मैं आप मन ला बताए रहें, श्री विश्व श्रीवास जी तुमान में आही, लेकिन अब ओकर प्रोग्राम बदल गे हवे। अब ओहा खोजही में आही। मोला सच में पता नहीं रहिस कि वो ऐसन अचानक अपन प्लान चेंज कर दे। अगर मोर ले कोनो गलती या गलत जानकारी शेयर हो गे होही, त मैं आप सब्बो संगवारी मन ले दिल से माफी मांगत हूँ। आगे ले मैं पूरी पक्की जानकारी लेके ही अपडेट दूहूँ। आप मन के भरोसा मोर बर सबसे बड़े बात हवे। आशा करथों आप मन समझहू अउ अपन प्यार अउ सपोर्ट बनाए रखहू। धन्यवाद संगवारी हो, मैं आप मन के अपन सेतु ब्लॉगर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।